जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के न्यू व्लॉग में। आज हमन जाथन रायपुर, अउ काबर जाथन तेला मैं बताहूँ, वीडियो में बने रहू संगवारी हो। काबर कि डॉक्टर कॉल करे रहिस हे, अउ गे रहेन एक दिन, तो दिन बुलाए रहिस कि 2 दिन बाद बुलाहूँ करके, लेकिन आज करे रहिस कॉल, तो आज हमन जाथन डेंटल कॉलेज, तो वीडियो में बने रहू संगवारी हो। वही दे ओकर गली से रामू मन घर, तो फिर वो आवत हे। आ रे, वही दात हे, ये दे, ये आगे। अब नहीं जाओ कि कहा दे, नहीं जात रे, नहीं जात, नहीं किथे। चल बेटा, चल जाबो, चल जा, जा वाला, वो दो मेला बुलका दे, वो मेला बुलका दे तेरा। तो संगवारी हो, मने बस निकलबो, हो गे पानी लाने ला, पानी धर ले लेथन, तो ये बार जरूरी हे। तो जाथे लाने बर, तो बने रहा वीडियो में, आप मन ला भी दिखाबो रायपुर जाथन तेला। तैयार हो गए जाए के। अब हमार बाबू देख भैरा कक्का बन गए हे। नरी साहब हाय कर दे बेटा, हाय कर दे, हाय कर दे, हाँ, अपा दे दे। हाँ, ओकर बर तो भाई, तो कैसा संगवारी हो, कैसे दिखत हे और बाबू, कमेंट में जरूर बताओ ना बाबू। तो चला संगवारी हो, फट से निकलबन, काबर कि घाम भी होए धर लिस। अभी हमन जात हन, अतका टाइम ला घाम होना रहिस हे, अतका टाइम ले छइहां रहिस हे, तो बन रहा वीडियो में। चलो। पकड़ना रे। हमन निकल गए हन। अरे बाबू हन, बाबू। कहाँ जाथस बेटा? कहाँ जाथस? देख तक संगवारी हो कैसे करत हे। और संगवारी हो, हम रेडी हे, देख जाते। अरे जाथन। निकल गए हैं, तो फिर मिलता ना, फिर जाऊँगे। तो आप मन वीडियो में बने रहू ना बाबू, वीडियो में बने रही ना बेटा, लाइक करो कि बेटा। संगवारी हो, देख सकते हो हमारे बाबू का। कैसे निकल। आराम से लेगो। अपन हिसाब से देखो ना। तो संगवारी, ये हरे हमर रायपुर। ये मस्त रायपुर ओवर ब्रिज देख सकते हैं। एक नंबर। हाँ, ऐसे। मस्त प्रेम करे। अब देखो। ये देखो। पूरा दिखाना होगी वो। ये एक नंबर। अरे, पूरा दिखा। हाँ, ऐसे। हाँ। अब वो पार के देखो। ऐसे बनाते हैं। और रोड से दिखा। ये हॉस्पिटल, डेंटल कॉलेज, यहीं दांत के इलाज कराबो ना जी। ये दे हमर बाबू उठ गए, सोए रहिस अभी, उठिस हे, पानी पियत हे दे। तो चलो संगवारी हो, चलथन अंदर, तो वीडियो में बने रहो। संगवारी हो, ये हरे देख सकते हो अंदर के नज़ारा। काफी भीड़, ताबड़तोड़ देख सकते हो, बहुत ही भीड़। अउ आ रहे हैं। देख तो, देख ना। तो ये रे संगवारी हो। लाइट्स नहीं है, वो आता हूँ यहाँ पे। बाबू भी पकड़े होंगे मैं, तेकरे वजह से। ये हरे अंदर पूरा वही माँ, फिर माँ बैठे देख। तो ये संगवारी हो, मेरे बैठे हवे। वही दे। मैं यहाँ पर्ची ला जमा कर दूँ, तो बुलाही फिर जाबो हमन, ये लेकर बैठे ना अभी, हमर बाबू भी बैठे। निशा। निशा, इधर देख। इधर देख। निशा, इधर, उधर, उधर। चुप बैठे। बेटा। कैसे बैठे थे रे चुपचाप? आज खेले में कैसे देखता थे रे? कैसे देखते? कर मम्मी चल दिस अंदर, तो फिर ये रोवत हे, त एती मैं खेला रहा हूँ। ये देख सकते हो, ये रे दूसरा वाला दरवाजा, दूसरा नंबर के दरवाजा, वो धुआं भी है। और मैं एला इधर रखे हूँ, रोवत हे, भूख लगत होही एला। भूख लगत बेटा? तो बने रहा हमारी वीडियो, आप मन ला कॉलेज दिखात हूँ, मेडिकल कॉलेज बहुत ही मस्त है। कलर भुला गे रहिस हे, तो फिर मोबाइल में दबा के रखे रहिस हे, तो आए, ये तो आए, तो फिर अभी फिर जाही। ये ज्यादा संगवारी तो ये मोला राखी लगी रोटी। ए बाबू कैसे अपन खिला देथे अपन। ये दे अइसने रेंगात बस अब ओकर माँ गे हे अंदर, अभी बैठे रहिस 2 मिनट, फिर गे बलाइस त। तो ये अपन देखत रहिथे ये दे। ईशा, देखत रहिथे बेटा, एती देख दे, एती देख दे। देखत रहिथे के दे। सब एदे देखत रही। कामा छक गे बता दे। तो संगवारी हो, ये खावे तो छक गे बाबू। नहीं सर। तो देखत रही सब एदे। ये दादा मोर हाथ ला काबर चाबत हस तेहा रे? संगवारी, मोर हाथ ला कैसे चाबत हे? मार पड़ही तोला। ये तो मारही। तो मोर ट्रीटमेंट हो गे, ये दवाई ववाई लगाइस हे, ये एक हफ्ता बाद और बुलाए हे, तो एक हफ्ता बाद और आबो, कॉल करे बोलिस हे, कॉल करहूँ, फिर आबो ना जी। अब जाथन हमन घर, ये दे हमर बाबू, ये दे। आप ला देखाबो ना, अब खा पी जाबो जी। तो वीडियो में बने रहो संगवारी। चले ला रे, कहाँ? दिखाने लगे। ये दे हमर बाबू रेंगी चल देखो संगवारी। ये ले, ये देखा नहीं ना, ये। सब मार दे। ये निशु, संगवारी हमर बाबू कैसे रेंगत हे। घर जाते हो बाबू। ये दे जी। घर जाते, घर। घर जाता निशा। चल, चल, बंद कर ना। संगवारी हो, बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, ये दे घोड़ा जात हे, हमर ऋषभ झांक के देखत हे घोड़ा ला ना ऋषभ। ये दे घोड़ा। व्हाइट घोड़ा, व्हाइट घोड़ा। गन्ना जूस लानबे करिस, ओकर मुंह में छाला हो गे, तो फिर गन्ना जूस बोले रहिस माँ, पापा बर लाबे करके। तो संगवारी हो, हमर रायपुर से आत रहिस, गन्ना जूस मिले तो रुके हन, वो पापा बर गन्ना जूस पैक करवात हन। ये देखो फिर आप मन वीडियो में बने रहू, आप मन ला देखाबो रहा, तू मन ला खवा के अलग की भाई, मतलब फिर आप मन ला लेगथन होटल में, फिर देखो बने रहा वीडियो में। पेट लगी लाल रहिस हे। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन आत रहे रायपुर ले, फिर खाबो किहिस हे। फिर जब भी आता नहीं तो भैया जगह आता, लेकिन सिराज से आज की दोपहर हो गे, बस इडली बस बाचे, डोसा खाए बर आ रहे थे वो। हाँ। डोसा खाए बर आथे, लेकिन डोसा एकर नसीब में नहीं है, तो इडली आवे तो इडली खा दो, ओकर बाद फिर जाबो ना मन। जब भी मैं जीजा घर भी ये रावभाटा आता हूँ तो फिर ये भैया जगह खाए बर आता हूँ। बहुत ही अच्छा बनाते, मस्त। हमन जब भी आता नहीं है जाते। तो डोसा सिरा गे तो इडली खा के, तो इडली खाबो न, ओकर बाद जाबो न घर। तो आप मन ने वीडियो में बने, आप मन कुछ कहना चाहते हो? डोसा खाए बर आ रहे हो? डोसा खाए बर आ रहे हो संगवारी हो, तो डोसा नहीं है तो इडली खाते हो। कोई बात नहीं संगवारी। आप संगवारी हो, किसे नहीं लेवे कि ये खाया, बहुत गलती हो। सिरा गे तब ये तो बाबू खाथे, बाबू का खाथस? इडली खाथस, इडली? इडली खाथस रे? खाओ के ले, खाओ के ले। तो संगवारी हो, बने रहा वीडियो में, आप लोग देखो। तो संगवारी हो, ये हरे रायपुर से बिलासपुर वाला रोड, अउ ये हरे बाईपास वाला, ये ग्राम चरौदा। अउ यहाँ से नीचे टर्न हमन राइट साइड उतर के जाथन। अउ ओकर बाद कट के सीधा हमर, वहाँ से कट के हमन जाथन हमर गाँव नगर। पहुँच गए घर, ये दर पहुँचे मैं गाड़ी लेकर आने, पापा ला कॉल करे हूँ कि बारी कोती जाना है का, देख के आना है, सुविधा गाड़ी निकले कि निकले कि तो ये है घर खुसर गया, पानी वानी पी रही तो निकल गया लोटा पानी नंदी। अब एक झन ला देख खरहरा धर के निकल गए संगवारी हो, आ दे नाली कैसे बाहर आती है ऋषभ, देख तो ये दे बाहर आता रे। सुबह बाहरे नहीं की के संगवारी बिक्कट घाम, हालत खराब है। देख ना, हेलमेट पहने रहो तो पूरा पसीना पसीना दे, पानी ला पियन दे। तो संगवारी चल, तेकर बाद घर में चलबो तब करबो ना गोठ बात। मोर चुंदी कैसे होगी? मस्त दिखत। संगवारी हो, मैं हॉस्पिटल से आए हंव, फिर सो गे रहूँ, थोड़ा थकान टाइप के लगिस हे। ते शाम हो गे हे, पानी गिरत हे हमर साइड, तुँहर साइड पानी गिरत कि नहीं गिरत हे? हमर साइड पानी गिरत हे। तो आज के वीडियो ला यहीं पर समाप्त करते संगवारी हो। अभी काम वाम करहूँ और खाना वाना बनाहूँ। तो आज के वीडियो ला यहीं पर समाप्त करते संगवारी हो। वीडियो देखते हो ओकर लिए धन्यवाद। और नया वीडियो होही, नया वीडियो लावत रहबो आप मन बर। और नया हो, नया देखत हो ते मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू और शेयर करू। तो आज के लिए बाय बाय।